ओकर हाथ ले एक कन पइसा ह नी छूटे। मैं ह तो एक हफ्ता ले ओकर आगू पीछू घूमत हंव, का दिही पइसा लेथे कहिके। आज दूहूं, काली दूहूं, तोर मुंह पाद दूहूं कथे। दाई हो, हमर मन के चैनल ला सब्सक्राइब नी करे। ले ना संगवारी हो, हमर गुड्डू के चैनल ला सब्सक्राइब कर देवा अउ बाजू के बेल आइकन ला घलो चपक देवा। ए, टूरा मन ह सुबे सुबे ले कहाँ जाए रथे ते दिखे घलो नहीं। कहाँ हाबे तब कते जग खोजों मैं एमन ला। अरे टूरा हो, कहाँ हो रे? दिखो नहीं, कहाँ गे हे ते टूरा निपोरवा मन ह? अरे टूरा हो, कहाँ हो रे? लकड़ी छेना ला निकाले लागी सुखाए बर, एक कन घाम हुए सुखा सुखी जही कहिके कथों त। ए टूरा मन ह, आन धन ना, अब बतात हंव इमन ला। ए मुट्ठी भौजी, घर में हाबस का या? नहीं, नहीं हे, ओह तो सुबे सुबे निपट गया। हाय दई, कइसे कइसे गोठियाथस ये मुट्ठी भौजी? का हो गे हे सुबे सुबे तोला? त मैं ह खड़े हंव, तोला दिखत हंव, तव काबर चिल्लाथस या? घर में हाबस ते नइ अस कहिके, हैं? काय हो गे दई? सुबे सुबे ले अब्बड़ भड़कथस, काय हो गे ते? सुबे सुबे ले झगड़ा वगड़ा होवस का काकरो संग? नहीं हे, नहीं हों। देख ना, ये टूरा मन ह कहाँ गे हे ते, सुबे के पता नहीं हे। साले मन कहाँ गे हे ते, समझ नहीं आय भाई, कतना देर आही ते। अई, त ओमन काय करही या? खेले वेले ल गे होही। अई, हमर घर छेना लकड़ी मन ह कच्चा हो गे हे या, तेला एकात कन भंभाही अइसे कहिके मैं ह निकाल दूहूं अइसे कहत रहेंव। तेकरे सेती टूरा मन ला खोजत हंव। साले मन कहाँ गे हे पता नहीं हे भाई। अउ दई, घाम होए हे ते एकात कनिक भंभाही त बने जलथे लकड़ी छेना मन ह। हाँ, ओ सब ला छोड़। तेहा काय बर आ हस तेला बता। अई, एहे बर आ रहेंव दई, का कथे, पइसा वइसा दिस का एकात कनी या तोला? मोला कोन दिही बहिनी पइसा ल या? मोला कोई नी देहे पइसा वइसा। अई, रोपा लगाय ल गे रहेन तेला कहत हंव बहिनी, अउ कुछु नी कहत हंव या, तोला एकात कनिक पइसा वइसा देहे का? अई, कब के कहत हंव रोगही ला पइसा देना, पइसा देना अइसे कहिके, त नहीं हे बहिनी, अभी पइसा ह एकात दिन आहू तब दूहूं अइसे कथे। अई, बड़ दिन हो गे या पइसा बर झुलावत झुलावत, तइहा के ओकर रोपा ह लग गे हे, अभी नींदे के पारी आ गे हे, कब दिही पइसा ला? अई, नींदे के बाद दिही। ओ माई लोगिन ला मोला एक कन दिखन नी भाय, वो दिमाग ला खराब करथे। देख ना ते भाई, हमरो घर के कतनो कन काम रथे, पइसा बिना सब ह अटक जाय रथे। अभी टमाटर ह 120, 140 रुपया किलो चलत हे, हमन कइसे बिसाबो? ले ना बता ना, पइसा अच्छा नहीं हे त। अई, तुमन टमाटर लेथो या? त कइसे या? टमाटर बिना तो साग ह नी मिठाय, तुमन नी ले? अई, ठंड में ना वो 5 रुपया किलो रिहिस नहीं टमाटर ह, तब के खुला करे हन, तिही खुला ल हमन ह डालथन, टमाटर के जरूरत नी पड़े, खुला च खुला मिठाथे। अई, ए भोरहा में तो मैं ह टमाटर के खुला च नी करे हंव, तेकरे सेती हमन ला झेले पड़थे 140 रुपया ला। हाँ त चल ना त वो, ओ डौकी ला मांगबो पइसा ला, कब दिही ते, बढ़िया जोरदार झाड़ के आबो, तब पता चलही ओला। हाँ, हाँ, चल ना, चल ना, चल ना बहिनी, चल। कइसे या मोटी भौजी, तुमन कहाँ जाथो या? यहाँ दे खिसियाहा खिसियाहा मुहूं लेके कहाँ जाथो? कइसे नी खिसियाबे या? देखबे ते काम ला करवा लेथे अउ पइसा दे बर फरथे, उही ला पइसा नी दे सकत रिहिस हे, त काबर काम करवाथे? कोन हे या? कोन ला कथस ते ह? कोन ह पइसा नी देथे तुमन ला? तहूं ह त गे रहेस वो रोपा लगाए बर, तोर पइसा ल दे डरिस का, हैं? ओ रोगही ला कथस वो, कब के पइसा मांगत हंव, देबेच नी करत भाई, ओकर हाथ ले एक कन पइसा ह नी छूटे। मैं ह तो एक हफ्ता ले ओकर आगू पीछू घूमत हंव, कब दिही पइसा लेथे कहिके, आज दूहूं, काली दूहूं, तोर मुंह पाद दूहूं कथे। चल तो मोटी भौजी, जाथन अउ बत्ती पानी दे के आथन, अतना दिन ले पइसा रखे, काय करत हे ते, हमर मन के पइसा ल खाही का? ओकरे बर तो जावत हंव, चलो, चलो, जाबो। ए ओ रोगही, निकल तो घर ले बाहर, कब के कहत हन पइसा दे, पइसा कहिके, पइसा नी देवत हस, निकल तो बाहर। हाँ, निकल तो बाहर, आज तो पइसा लेके जाबो हम। हाँ, निकल तो, निकल तो, आज फैसला हो के रही, तेहा पइसा ल देबे त नी देस। अउ पइसा ल नी देबे नहीं वो, मैं तोर चुंदी ल बेच के अपन पइसा ल वसूल करहूं। निकल ना वो, घर ले बाहिर, ते निमंत्रण कार्ड दे लगही तोला। काय हो गे वो? काबर बोरो बोरो चिल्लात हो? एक कन चैन से आदमी ल जिये ल घलो नी दे सको तुमन ह। त तोला चिल्लात हन रे निपोरवा करिया, जा तोर मालकिन ल बुला के लानबे। वाह, मालकिन ह सुते हे, जो भी कहिना हे मोला का। वाह रे, ए तनी हमर मन के नींद ल उड़ा के अपन ह खर्राटा नींद में सुतत हे, जा तो उठा के लानबे तोर मालकिन ल, कब के रोपा लगा हे, पइसा ल नी देवत हे। हाँ, त दिही नहीं वो, एकात कनिक दम धरो ना। मैं ह तोर से बहसबाजी नी करों रे करिया, नहीं तोर गाल ह ललिया जाही, बता देथों। ए दादा, मोला काबर मारबे वो? हाँ, त जा ना, तोर मालकिन ल बुला के लानबे। अई, काय हो गे वो? तुमन ह काय बर चिल्लावत हो? यहाँ दे सबो के सबो आ हो, काय? अई, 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 कहीं नहीं वो, कहीं नहीं। ए दे, हाल चाल पूछे ला रहेन वो, कइसे हाबे, अइसे कहिके। तोर तबियत ह खराब हे कहिके सुने रहेंव, तेकर सेती आ हन। अई, तबियत ह बने हे वो, एक कन सर्दी पकड़ ले रिहिस हे। ए दे, मौसम के सेती बीच बीच में सिटिर सिटिर पानी गिरथे नहीं, तेकरे सेती धर ले रिहिस हे। हाँ। अई, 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 अई। ले, बने हे, बने हे वो, बने हे। अउ का सब्जी खा हस वो? आज बढ़िया दिखत हस। अई, रखिया बरी ताय वो, मस्त भूंज के रांधे हों। अई, बढ़िया हे वो, तिही बढ़िया बढ़िया सब्जी खात हस। हमन तो वही भांटा खुला, आमा खुला खावत हन। अरे बाप रे, यहू माई लोगिन मन का अलकरहा हरे, अभी तो खिसियावत रहिस हे, अभी बर मीठ मीठ गोठियाथे। कइसे हो, रखिया बरी रांधे हस त पताल वताल डारे हस ते नी डारे हस? पताल के रेट ह तो 140 रुपया, 150 रुपया किलो चलत हे। कइसे कथस वो? पताल बिना साग ह नी मिठाय। हमर बाड़ी में तो वह कस के पताल बोआय हे, एक आध किलो डालथों मैं ह टमाटर ला। आई, त एक आध किलो देतेस नहीं वो टमाटर ला? हाँ, तुंहर मन बर फोकट में आहे, देखबे ते। मैं मजाक करत रहे हूँ या, मजाक करत रहे हूँ। ए, सुन तो या, सुन तो, मैं का कहत रहे हूँ कि तुंहर रोपा ह लगे अब्बड़ दिन हो गे, त एक आध कनिक पैसा वैसा होही ते देतेस कथों, बड़ दिन हो गे या, दे ना एक आध कन पैसा, देवत नहीं हस। आई, कतेक दिन होहे वो? महीना भर तो होवत हे रोपा लगे। ले ना दुहूं ना वो, तुमन टेंशन काबर लेवत हो? दुहूं, दुहूं पैसा ला। आई, देबे तेला जानत हन वो, फेर हमरो घर बर खर्चा वर्चा बर लागथे नहीं वो, हरदी, मिर्चा, नमक, टमाटर, पताल। अउ दई, हरदी, मिर्चा, टमाटर, सोयाबीन बरी, सब बर लागथे पैसा वैसा, पैसा देबे तभे तो होही वो। ले न वो, अब्बड़ दिन होगे, पैसा ला दे ना। देखबे देख, 150 रुपया किलो टमाटर के रेट ह चलत हे। हमर मन के पैसा नहीं हे, रोपा लगाय ल जाबे त महीना भर ले झुलाथस वो, पैसा दे ना वो। हमर मन के रोजी 150 रुपया, एक रोजी में 1 किलो टमाटर बसाही वो, उही ला महीना भर ले पुरोय ल लागी, पुरही त नी पुरही ते, आधा टमाटर मन सर गड़ जथे, उही में घाटा हो जथे। अभी राखी आने वाला है, भाई मन ला राखी बांधे लागी, चंदन चुआ लगाए लागी, मिठाई ले लागी, ओकर मन बर पैसा कहाँ ले आही वो? ऐ, पैसा देबे तभे तो आही वो, ऐ, पैसा दे ना वो। चुप या चुप, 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 दिही, दिही। काबर नी दिही, हमन मन के पैसा हरे। कइसे वो? तोला एको कन दया मया नी लागे का? ओतेक दिन होगे पैसा ला। चल भैया, पैसा निकाल, हमन ह पैसा देबे तभे जाबो। हमन ह नी सुने ह का वो? मालकिन ह का किहिस हे? एक आध दिन आहो तब मिलही पैसा ह, अभी नी मिले। तेहा चुप हे, मेहा बोलत हों। हाँ, ले, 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 चुप, चुप हो, मेहा दुहूं, दुहूं पैसा ला। ले बताओ, कतना, कतना कन होइस हे तुंहर मन के सबो पैसा ह? 150 रुपया रोजी, अउ एक हफ्ता ल गे रेहेन हमन ह। 150 छेका 900, अउ 900 चार झन हाबन त 3600 होइस हे। चल 3600 ला दे पैसा ला। हाँ, ले चल, ठीक हे, देवत हों। जात रे करिया, नानबे तोर मालिक कले मांग के पैसा ला। हाँ। ये दो मालकिन। हाँ, पूरा हे पैसा हा। देवत हों, देवत हे, पैसा ला देवत हे, नी दे के कहत रहेन, देवत हे, देवत हे। ये दो पैसा, तुंहर मन के सबो के हिसाब हा बराबर होगे ना, बता देथों मैं हा। हाँ, हाँ, होगे, होगे, बराबर होगे। आई, एमा तो 100 रुपया कम लागत बहिनी। आई, एमा तो 100 रुपया कमती लागत हो। 3500 दे हस, 3600 होवत हे ते। 100 रुपया नहीं, तुमन मोर कर ले चिल्ला हो, झगड़ा करे हो, तेकर सेती काटे हो। ले चलो, चलो, जाओ अब, होगे भाई तुंहर मन के हिसाब हा। छी दई, एकदम हे हरामी छे। आज के बाद कभू नी जांव एकर रोपा लगाए बर। देखथों काकर कर लगवाथे। अउ या नी जान, नी जान, देखथन तहां कोन लगाथे ते। परिया पड़े रही एकर खेत हा। देखबे ना, अभी नींदे बर तियार ही नहीं, मैं सूंघों नहीं। एकर सकल ला देखन नी भाई, रोगही कहीं के।